जोहार सभी को। आज हम लोग जैसे कुड़ुख में बेंजा सेंदरी होता है, उसके बारे में जानेंगे, ठीक है। तो एक स्टोरी है, कहानी लिखा हुआ है, मतलब उराँव शादी सिंदूर के बारे में भिखु तिर्की के द्वारा, ठीक है। तो बेंजा सेंदरी। ओन्टा पद्दा नू, देखिए, ओन्टा पद्दा नू कुँड़ुख़र रआ लगियर, ठीक है। एक गांव में कुड़ुख लोग रहते थे। ओन्द चान पद्दा कीड़ा मंजा केरा, मतलब क्या बोलो उसको, अकाल आ गया, ठीक है। ओना मोख़ा गे एन्दरा हूँ मला ख़क्खरा हेलरा। कीड़ा तुरु पद्दन ता आलर आयो बाबा बआ हेलरा, मतलब बहुत खाने पीने के लिए दिक्कत होने लगा, अकाल आ गया था। नाख़ ओटंग मल बेंजरका जोंख़र इयारी जोड़चकर रहचर। अच्छा, मतलब चार ठो आदमी, नाख़ मतलब चार होता है, तो चार ठो आदमी लोग, इसे यार नहीं जुड़ता है, सहिया, कुड़ुख में जानते होंगे, मतलब ये इसे जोड़ा जाता है। तो चार ठो जो आदमी लोग था, कुड़ुख आदमी लोग, वो लोग सहिया, मतलब यार जोड़ा था, ठीक है, यारी। पद्दा नू आर संगे संगे बेचा नना लगियर, साथ साथ में वो रहते थे, नाचते थे, गाते थे। ओंगोन हूँ मला छिंडरा लगियर, एक बार भी वो अलग नहीं होते थे। आर राय मसूरा नंजर दरा नलख बेद्दा गे नन्ना राजी काला हेलरर। फिर वो काम करने के लिए वो दूसरा राज जाने लगते हैं। नलख नन्ना गही आलोन अरा संगेम उइका रहचर। आलोन, ठीक है। गेच्छा राजी कानुम कानुम अंज खंज टोड़ंग नू आर गे माख़ा मंजा केरा। ठीक है, वो लोग दूसरा राज जा रहे थे, तो रात हो जाता है, तो लकड़ा मेड़हो अरा नेर्रे बिच्छू गही अड्डा, जानती हैं, जंगल में सब मिलता है। मंडी अम्फे बिचर ओन्डर दरा और चूता गे अड्डा कमचर दरा बिडियर। फिर वो खा पी के सो जाते हैं और होरमर घोंघचर दरा पारी पारी ओन्टा आलस खंदरू आलारिन ख़ापा लगियस, मतलब दरवानी करता था एक ठो आदमी और बाकी तीन सोते थे। भइर माख़ा एवंदा उक्कन रओन, कुगा हूँ तुक्का ओंगे एजरआ रआ गे ओन्टा मन गही दव डड़ान खंडे दरा कुकोय गही खेलावन ढांचा कमचस। अच्छा, मतलब एक ठो जो मतलब जो जगा हुआ था, वो सोचता है कि कब तक ऐसे बैठे रहेंगे, मतलब आँख झपकी लग जाएगा, इसलिए नहीं नींद आने के लिए क्या करता है, वो क्या करता है, ओन्टा मन गही दव डाड़न, मतलब एक जो मन का, पेड़ का डाड़ को काटता है और अदर कुकोय गही खेलावन, यानी कि जो बच्ची लोगों को खिलौना होता है ना, उसका वो ढांचा बनाते हैं। ठीक है। आस गही बेड़ा पूरचा ख़ने एड़ताचस ख़ापा गे एच्चरस। वो उसका टाइम खत्म होता है तो दूसरा आदमी जगता है। आस खंदरूरिन ख़ापा हेलरस। फिर वो मतलब दरबानी करने लगता है। आस सोना चांदी गही नलख अख़आ लगियस। वो सोना चांदी का काम जानता था, जो अभी जो दूसरा जो था। आस गहना गिरा गही सिंगार पतार समान नंजस की आ कुकोय गही मूर्तिन इजता चिच्चस। उसमें क्या बोलता है कि मतलब वो उसमें सिंगार पतार, मतलब वो सोना चांदी के काम जानता था वो, तो सिंगार पतार वो मतलब ये करके वो लड़की जो मूर्ति था उसको खड़े कर देता है। मुन्दता बेर ख़ापुस ईरियस की मूर्ति गा सिंगार पतार ती मंजकी रई पहें किचरी मल अतकी पुंदरकी रई। फिर तीसरा आदमी उठता है तो देखता है कि मूर्ति जो है कपड़ा नहीं पहनी है, तो वो क्या करता है, आस अकंक गही मूर्तिन किचरी कुरता ती झपरताचस। आस कंक गही मूर्तिन, वो जो लकड़ी का जो मूर्ति था, कंक, कंक मतलब लकड़ी होता है, उसको क्या करता है कि साड़ी पहनाता है। तले आस खंदरस, फिर वो सो जाता है। तो नाख़ बेर नेका ओंगरा रहचा। फिर चौथा आदमी उठता है, आस आ कंक मूर्ति गही कपड़े नू दह दहे गे सिंदरी टूड़िया चिच्चस। तो वो क्या करता है कि मतलब चौथा आदमी था, उसको मतलब सिंदूर दे देता है। धर्मेस आ कंक गही मूर्ति नू जिया सजा चिच्चस। फिर धर्मेस जो क्या करते हैं, उसमें जिया डाल देते हैं, जान डाल देते हैं। ठीक है। ख़ने आ कंक गही कठपुतली मानिम उज्जना आली मंजा केरा दरा झकमकरा छलकमकल कुद्दा नुंगा हेलरा, ठीक है। अतकी पुंदरकी रहचा औंगे अकय शोभा लगिया, मतलब अच्छा से पहनी थी तो बहुत अच्छी लग रही थी। पैरी बीरी खंदरू कुकोर चोंचा दरा एरर कंक गही कठपुतली मानिम चेंड़ा कुके मंजा। मतलब एक, क्या बोले, जवान युवती बनी हुई है, जो कठपुतली वो लोग बनाया था। होरमर बआ हेलरर, एन उइयोन, एन उइयोन, सभी उसको रखने के लिए, मतलब हम, ये मेरी है, मेरी है करके करने लगे। आर बरना खरा हेलरर, लड़ने झगड़ने लगते हैं। आर तले ओन्टा भगतस गुसन केरर, फिर वो भगत के पास जाते हैं, ठीक है। तो मुन्द नू मूर्ति कमओ आलस बाचस, एन कंकन छोलचकन दरा मूर्ति कमचकन से ईल एंग्है मनो, बोलता है। पहला वाला आदमी बोलता है कि हम कंक जो लकड़ी है उसको छील के हम मूर्ति बनाए हैं तो ये मेरा है। गहना गिरु अत्तु कुकोर बाचस, एन अदिन सिंगार पतार नंजकन रअदन, औंगे एंग्है हके। दूसरा आदमी बोलता है कि हम इसको सिंगार पतार किए हैं तो ये मेरी है। एंगे करे बुजुर्ग न करना। अच्छा, ओके। ईद एंग्है हके, ठीक है। ईद एंग्है हके, सेकंड वाला बोलता है, एंग्है कुकोस किचरी कुर्ताचस, थर्ड वाला उसको साड़ी पहनाया था, तो आस गही बअना रहचा कि एन किचरी कुर्ताचकन तो ईद एंग्है गुसन रओ। कपड़े नू सिंदरी टूड़ुस बाचस कि एन ईद गही कपड़े नू सिंदरी टूड़का रअदन, ईद एंग्है गुसन रओ। भगतस आरिन आनियस कुके, ने गुस्ती सिंदरी ओच्छा, आस गुसन रओ। तो जो भगत बोलते हैं कि जो आदमी इसको सिंदरी दिया है, सिंदूर दिया है, वही आदमी के पास रहेगी। ठीक है। ई नेवय मेंजर दरा बग्गे लग्गा नखरआ हेलरर, ईर गही अरबा नखरना एरर की ओन्टा देवता विस्तार मंजा। फिर लड़ने झगड़ने लगते हैं, ठीक है। तो उसी तरह से एक देवता प्रकट होते हैं। आद बाचा, ने मूर्ति कमचस, आद तम्बस तलदस। अच्छा, बोलता है कि जो मूर्ति बनाया वो उसका क्या कहलाएगा? पापा कहलाएगा, ठीक है। ने गहना ताचस आस तंग ककस मंजस, जो उसको गहना पहनाया वो क्या कहलाएगा? काका, यानी कि पापा का छोटा भाई। जो बनाया वो पापा और जो उसको गहना पहनाया वो काका, ठीक है। अरा ने किचरी कुर्ताचस आस तंग भाईयस मंजस, और जो साड़ी पहनाता है वो उसका भाई होता होगा, और सिंदरी टूड़ुस ई कुकोय गही मेतस मनोस, मतलब उसका हस्बैंड, पति। होरमर तंग्है तंग्है फर्ज निभाबाचकर। तो तुम लोग सबको अपना अपना फर्ज निभाया, तुम लोग का रिश्ता हम बता दिए, ठीक है। वो जो सिंदरी तुरु कुक्को संगे बेंजरा। फिर लड़की का शादी उसी से होता है जो उसको सिंदरी दिया था, सिंदूर दिया था। आसी नू मेतस बाचस कि आस गुसनिम रहचा। उसी के पास वो रहती है, उसका पति के। होरमर इयर देवता गही कत्थन मेंजर दरा बुझरर। सभी लोग उस देवता का बात सुनते हैं और सबको मतलब समझ में आता है। सभी लोग समझ जाते हैं, ठीक है। होरमर संगे मंजर के, फिर वो लोग लड़ते झगड़ते नहीं हैं। औंगेम सिंदरी टूड़ना नुम कुँड़ुख़र बेंजरना बलर। इसीलिए सिंदरी टूड़ना मतलब क्या होता है? कुँड़ुख़र गही बेंजरना, शादी होना कुँड़ुख़र लोग। तंग्है आलस गही केचका ख़ोख़ा सिंदरी टूड़न अम्बना चिअर। जब आदमी का डेथ हो जाता है तो जो लड़की लोग होती है वो सिंदूर लगाना छोड़ देती है। पुना पोखारी, कुबी पोखली, करम अरा जितिया टड़ा नू मुन्द टिप्पा इसुन सिंदरी टूड़नर। और कोई भी परब त्योहार में, मतलब सरहुल जो भी, करमा जो भी, और भी क्या क्या, जो भी परब त्योहार करम जितिया होता है, उसमें तीन बार सिंदरी और इसुंग लगाते हैं, ठीक है। तेल, इसुंग मतलब तेल, ठीक है। एक मिनट, इदिन बेंजा मला तो शुद्ध नन्ना बुझना लो। इया धर्मेस गही भाखना रई। इसमें मतलब क्या इसको बोलते हैं, बोलते हैं कि इसको धर्मेस, मतलब धर्मेस जो है हम लोग का, इसमें आशीर्वाद है, ऐसा कहा जाता है। तो एक ऐसी कहानी है, मतलब ऐसी, मेरे को लगा कि बताना चाहिए तो फिर बता दिए। ये भीखू तिर्की का लिखा हुआ एक कहानी है, ठीक है। तो आप लोग अच्छा लगा होगा, ठीक है, धन्यवाद।